इकट्ठे रहा करते? बिल्कुल। कोई लड़ाई झगड़ा किसी कोई किस्म का? लड़ाई झगड़ा नहीं, चौथे हिस्से में सरदार थे म्हारे साथ। अच्छा, अच्छा। तीन हिस्से म्हारे थे, एक लंबड़दार उनका था। हाँ, हाँ। तीन लंबड़दार म्हारे थे। ठीक है। ते बड़े अच्छे माहौल के, बड़ी बेहतरीन एक दूसरे की इज्जत के सांझी। हलाल करे या पकड़्या गया था। अच्छा। ते महाराज का हुक्म आया था कि इन दोई गौवां ने फूक द्यो, तोप लागा। कहानी तो बड़ी, इतनी स्टोरी क्या। ते उस बाद ठंडू राम बिठौनिया आले ने धर्म दिया था म्हारा। हाँ, हाँ। बामण ने। बामण था बिठौनिया के लिए म्हारे। दिवाली ते अपने और होली वगैरह थी हमारी इतनी। बिल्कुल। तो वो किस तरह मनाया करा थे? वो बड़े मनावा थे, हम छोटे छोटे थे, बाणिए खेल वहाँ होए थे, घोड़े थे इस तरह के, उसके मिश्री के, अच्छा। खंड के बने, म्हानू बंडे करा थे। अच्छा। ते ईद के ऊपर वहाँ म्हानू बिल्कुल ईद मुबारकां दे थे। दोस्तां के कोई नाम याद है? बिल्कुल। उनके नाम लो ना वो जरा। दोस्त तो खास के ही, दोस्त तो हमारे बुजुर्गां के थे। हाँ। पर एक लंबड़दार था गोपाल सिंह। गोपाल सिंह? गोपाल सिंह। गोपाल सिंह, एक अच्छा। चेतू था, एक चेतू सिंह था, एक, अच्छा। चेतू पट्टुआं का था। हाँ। एक मिल्खी लुहार था, उसका मन्ने बिल्कुल याद है, मन्ने गुल्ली डंडे घड़ घड़ दिए करता, मैं ल्याया करूँ था वहाँ से। अच्छा, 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 अच्छा। आई समझ? ते होर ते एक प्रतापा भी था। ठोकर था। ते ठोकर। गोपाल सिंह था। ये इन्हां इतने के नाम मेरे याद है उनके। पर वो शरीफ उम्र में ते है या नहीं है। तू सच्चे बाणिया था, उसके पुत्त का नाम फग्गू था। फग्गू। और शायद फग्गू वहाँ हो या उसकी औलाद हो या चला गया। धी बेटी ने जाना। हाँ। ते गड्डे जोड़ लिया अपना, इसके वहाँ बैठे। जब ब्याह शादी में जाते, ये मंझोली रथ हुआ थी। अच्छा, अच्छा, अच्छा। ते उस रथ में बळद जुड़े करां थे। ते वो चार पहियां आली हुआ थी, जब सी मंझोली वो दो पहियां आली, ते यो गड्डा हुआ था, घोड़ियां थी। लंबे लंबे सफर कर लेते उसमें? 40-40, 50-50 कोस। अच्छा, अच्छा। भी वो किक्कर ही खत्म कर दी कि नहीं, एक किक्कर म्हारा थी बामणी आला, उसके ऊपर नंबर लग्या था दिल्ली और लाहौर के दरमियान में, उस जैडी मोटी किक्कर नहीं। किक्कर नहीं थी सारे मुल्क ते वो सरकारी थी, कोई नहीं बढ सका था, उसके टाले टूले टूट जाते, ते वो टाले लिया वहाँ से। हाँ। बड़ी मोहब्बत थी, मगर इस मजहब पीछा और इस पार्टी पीछा, हाँ, बिल्कुल छोड़ना पड़ा। बड़ा दुख होया होगा वो गाँव। दुख तो बड़े, वो रोवा थे। हाँ। उस दिन जब दिन विदा होए ने रोवा थे। पाकिस्तान की तरफ आए, और तो क्या क्या मुश्किलात आपने देखी? बड़ी मुश्किलात, वो बयान नहीं करे जाते। हाँ, असल तो ये है ना, दुख। असल बयान नहीं करे जाते। पहले नंबर पर तो ये बयान करते हैं आवा कि जो कुछ हमारे गेल जास्ती वहाँ हो चुकी, हाँ। इधर इनके गेल हो चुकी। हाँ। घरां पर हमले होए, हाँ। बच्चियां खोसी गई, हाँ। बच्चे मारे गए। सही बात। वो तो बात नू सुनो और करो ही। दुख होगा, बहुत दुख होगा। और इधर भी, ये वे, हाँ। उरा से मिर्जे जान गाँव है, हाँ। यो नजदीक म्हारे। हाँ, हाँ। यहाँ का मंगल सिंह और ईश्वर सिंह था, पूरा जितने ने जट, जितने भी कोई उनका वजन नहीं चक्का था। हाँ। दो ही भाइयां का। सही। ते जिस वक्त ये गांव 500-700 बंदा चढ़ का ईश्वर सिंह पर हमला करया कल्ले पर। हाँ। अग्गा चढ़ का बकरियां की तरियां दौड़ा उसके, जद वो बलम लेकर, तलवार लेकर पीछे। सही। फिर जद ना होए, ना अपने खुदकशी करी, अपने बच्चे मारे। उसकी जौन सी बहू थी ना मंगल सिंह की, हाँ। बाबा मैं अगले ढंग पूछ रहा था, मखा, उसके घर बिठाई थी, जेड़े उनके पेशाब पर भी लग सके कराए। हाँ। पाकिस्तान ये बनाया, इतने इन डाकुआं के हाथ में आया, हाँ। इन्हों क्या साल भी ज्यादा का, हाँ। 15 दिन पैदल चल कर लाहौर आया गड्डिया में। अच्छा, अच्छा, अच्छा। फिर इधर आकर कोई कहा था ने कमी है, कोई कहा था कुछ है, इधर ही फिर इसी तरह। अब के जिस साडे बुजुर्ग थे ना, ठंडे सिंह वाला, उस पासे गए थे कि हम किस मुल्क के अंदर आ गए, जब बीबियां का और धोतियां बंधी देखियां कि म्हारा तो इतना पर्दा था, हाँ। सलवार उससे। ते ऐसे तरह हमने यहाँ होए, पता नहीं थारे नाल, ओ आवाज तेरा आ नहीं रहा सरदार साहब, असी पूछदे भी थारे नाल क्या कुछ बण्या। ते आजम के पैगाम इस तरीके दे मिले करां थे कि ना ढोल भी नहीं बजा था और, हाँ। चंद बंदे थे, अंबाला आया, पटियाला आया, वहाँ कोई जलसा देखण गए, नवाब लियाकत अरवा, हाँ। वहाँ ते फिर बंदियां ते पता लग जाता। फिर जिस दिन यो मर्दमशुमारी हुई है, हाँ, हाँ। रायशुमारी, वो मंजूर हो गए। हाँ। फिर हर गांव में इश्तिहार पहुंचाए गए, अच्छा। जो मुस्लिम लीग नू वोट देगा, वो, हाँ। पाकिस्तान, अच्छा, जो, अच्छा। कांग्रेस नू वोट देगा, वो हिंदुस्तान। बड़ा कुछ भुगत रहे म्हारे की तरियां। जिस वक्त ये पार्टियां का नाम रख्या था, उस वक्त थारा तारा सिंह बिच बैठा था। तारा सिंह ने क्यों नहीं आवाज दी थी कि म्हारे ये बिलादरी सिख भी है? यानी उस वक्त दो कौमां का बंटवारा होया हिंदुस्तान का, हिंदू का और मुसलमान का। इनका भी हो सके। अगर थम उस वक्त अपना सवाल ठांदे तो ये खालिस्तान थारा पंजाब बन जाना था। आजम के नहीं था, सोहनवर्दी के नहीं था, नेहरू के नहीं था, गांधी के नहीं था, नवाब लियाकत है, मौलाना हसन साहब के पास नहीं था। हाँ, हाँ। उन पर कोई नहीं रहा। जदों जिस वक्त ये बंटवारा होया, उस वक्त पूछ्या गया, हिंदू कहां थे कि जी वैसे आजाद कर दो हमनू, ये सारा हिंदुस्तान है। अच्छा, अच्छा, अच्छा। ते उस बाद कायदे आजम ने उठ के कहा जी, उरा एक होर भी कौम है। क्लिप बना लेंगे। ते उसने कहा, उरा एक होर भी कौम है, ते वो कौन? के मुसलमान। वो फिर इसने नेहरू ने और गांधी ने एतराज ठा लिया जी, जैसे हम पहले हुकूमत करदे, ऐसे ही करांगे मिलकर। अच्छा, अच्छा, अच्छा। ते मानो आजाद कर दे। इसने फिर कायदे आजम ने अखबार लेकर अग्गै रख दिया कि इतना टोटा दे दो, दे दो अलहदा। अच्छा। तो वहाँ नाम रखा गया मुस्लिम लीग पाकिस्तान, हाँ। कांग्रेस हिंदुस्तान। अच्छा, अच्छा। उन्होंने कहा हम भी खिदमत करी है, उन्होंने अपनी पार्टी का यूनुस नाम रख दिया। अच्छा, अच्छा, अच्छा। अंग्रेजां ने। ते उस बाद सिख बिलादर कोई भी नहीं बोली। अच्छा। जिस घड़ी लेके मंजूर करा के अपने बोझां पा के चले, हाँ। फिर इन्हें कहा जी एक होर भी कौम है। हाँ। ते उन्होंने कहा वो कौन सी कौम है? कहण लगे जी सिख। क्या तुसी क्या चाहा? कहे खालिस्तान। उसने कहा इब नहीं जद बोलदा। हाँ। इब क्या? इन्हां ने फिर ये अल्फाज कहा जिसते ज्यादा कत्लेआम शुरू होया। इन्हां ने कहा असीं तलवार के जोर ते अपना बना लेंगे खालिस्तान। खालिस्तान। हाँ। ये खालिस्तान लेने की बजाय लुट मारड़ी हो गए, औरतां ठाणी शुरू कर दी, बच्चे मारने शुरू कर दिए। लूट मार पर चला गया काम। लूट मार। 72 जिले मुसलमानां के, यूपी और सीपी। हाँ, हाँ। 52 जिले यूपी के, 22 जिले सीपी के। सही। जिसमें 15 फीसद हिंदू है, 85 फीसद मुसलमान है। हाँ। उन्हां सारां ने कांग्रेस, ये दो बंदां ने दवाए। चले गए। हाँ, इस तरह। दो बंदां ने, हाँ। वो, इन दो बंदां ने स्कूल मां दे मुंडे अपने मदरसियां मां दे कढ का वोट दवाए कांग्रेस। वो शेख अब्दुल्ला नू नेहरू ने जाकर मुलाकात करी, हाँ, कि जी तै कांग्रेस नू वोट दवा, इसका राजा तू ही रहेगा। हाँ, ठीक हो गया। इसने कांग्रेस नू वोट दवाए। जम्मू कश्मीर उसका। ये तीन जिले तो धक्के के नवाब लियाकत ने खोसे हैं। सही। रहन, यहाँ का रहन सहन, रहन सहन। इतना का फर्क है इसमें? सिर्फ हमारा यो फर्क है। अगर जो हम आए हैं, हाँ। म्हारे म्हारी में बड़ा फर्क है। अच्छा। म्हारा पर्दा, म्हारी कोई औरत रोटी लेकर बाहर नहीं जागी। हाँ, हाँ। चार दीवारी के अंदर रहा। ते जो उरा वहाँ बाहर भी जहाँ, हाँ। ते बाहर आना। जौन सा सूबा यो पंजाब का, यो चंडीगढ़। हाँ। सुन लो ना, तीन वजीर आला चंडीगढ़ बैठा है। ऐसे ही है। ते मुश्तरका कैपिटल है यो। नहीं, जौन से तीन वजीर आला इंडिया के चंडीगढ़ में बैठा है। चंडीगढ़, ते चंडीगढ़ म्हारे ते सिर्फ 12 कोस का गांव था। यो जौन सा जिला फतेहगढ़ है। यो ही मैं तन्नै बता देता, फिर का पुरानी बात है। गुरु गोबिंद सिंह का होए तो वो तो बच्चे मारे गए थे। हाँ। बाद में इसका बच्चा उरा होया, वो तो कहानी बड़ी है पिछली तो। यो इसका उरा पुत्त जम्या था, उस वक्त यो उरा था फतेहगढ़ पर। ये, अच्छा, जौन सा फतेहगढ़ बनाया, इसका नाम रख्या सिक्खां ने फतेह। हाँ, हाँ। गुरु गोबिंद सिंह ने फतेह कर ली और पुत्त जम्या। हाँ, हाँ। इब जो इसका जिला बनाया रियासत पटियाले का तोड़ का, सरहंद बस्सी के नजदीक है। ते इब इसका नाम रख दिया फतेहगढ़। अच्छा, अच्छा, अच्छा। वो गुरु गोबिंद सिंह के उन छोकरियां ते आया। अच्छा। तो गुरु नानक है, यो कौम का बाणिया, नानकी इसकी बहन। आ डेरा नानका यो रहा इसमें गुरदासपुर। उरा वो जी। अच्छा। इसकी ज्यादा उम्र लिखी है सुल्तानपुर लोधी, जिला इसमें जलंधर में। अच्छा, अच्छा। इसकी गुरु नानक की वहाँ लगी। फिर यो जहाँ जहाँ फिरदा रहा, फिरदा रहा, ननकाना जाकर मरया, वहाँ इसका दरबार बना। हाँ, बना दिया। शाम को। चमारू। अच्छा, अच्छा। झलेड़ी। अच्छा, झलेड़ी तो गैल गैल ही नहीं थे, इन्हों इकट्ठा ही कहे करा थे। हाँ, इकट्ठा ही। हाँ, मदनपुर झलेड़ी कहे करा थे। अच्छा। हाँ। ओ, यो सामदो, चमारू, ननेड़ा, नेकरा, पहर, मोही। अच्छा, अच्छा। ते घड़ामा, डारियां। अच्छा, आप तौनी राजपूत हैं, तो इसके बारे में भी कुछ जानते होंगे। तौनी जो है, ये किस दौर में, जो है, मुसलमान हुए थे, इनका राजा महाराजा कौन थे, कहाँ से ये तोणी शुरू हुए थे, इसके बारे में भी आप तो लाजमी जानते होंगे। पूछ ले, पूछ ले। हाँ, इसके बारे में कुछ असल बताएं। म्हारा तोणियां का तोणी गोत नहीं है यो। हाँ। ये असल है ये गोत अतलस। अच्छा, अतलस से निकले। अतलस। अतलस इसका नाम है। एक अतलस, एक जेड़े मंझ बने मई थे। हाँ, मंझ, मंझ राजपूत, हाँ। ये मई थे। हाँ। ते यो मई और भट्टी ने एक दादे की औलाद है। अच्छा, भट्टी भी शामिल है उसमें? भट्टी और ने तीन। अच्छा, अच्छा। ये असल सूबा था हमारा तोणियां नो, भाइयां बंद बंटवारा होकर तिब्बत। कोई चीन में, कोई इंडिया में। अच्छा, अच्छा। अजे भी उनकी शक्लां देख, हमारे राजपूतां की तरह सुनखे यार वहाँ। हाँ। वो बिलादरी का पै गया रौला। अच्छा। ये बिलादरी ने फिर राजा जौनसा था, इसका कुणबा कढ्या। यो फिर वहां ते ज्यूं चल्या ना, हाँ। राजा जैकपाल। अच्छा, अच्छा। यो फिर आके, ये राजा अम्ब, राजे अम्ब ने आके अम्बाला मुड़ी कर दी। हाँ, अम्ब ते फिर अम्बाला। अम्बाला। ठीक है। पूरा 360 गांव था यो तोणियां का। पूरा थी।